मोर मौसी के मोबाइल में तुम्हार वीडियो आथे। हाँ, मोर वीडियो आथे। दोबारा कॉल आके सुते रहते। खुल गया होता। खोल देते हैं, लेकिन मैं खोल के बना रही हूँ। स्वागत है फिर से नया व्लॉग वीडियो में। तो आज व्लॉग में स्वागत है संगवारी हो। आज व्लॉग की शुरुआत है दोपहर में। इमन होथे झगड़ा मरत ले। इमन हा, सब कोई मन। चलो, आज के व्लॉग में नवा हो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो, लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो। चलो, आज के व्लॉग में बने रहो। अरे बाबू, ए लल्ला। वहाँ जो हाथ देख, देख, देख। झगड़ा करत, झगड़ा करत। भक्ति जय जोहार वाला कहाँ ना? बोल ना, बोल ना, छी। गाना गा तो, मेरे राम आएंगे, इसने वाला गाना गा तो। बता, गाना। हाँ। भाभी, मोर मौसी के मोबाइल में तुम्हार वीडियो आथे। हाँ, मोर वीडियो आथे? हाँ। ए मंकू आथे, ए मंकू मारा था बोल रहा है कि का? हाँ, हाँ। अरे, ये जो संगवारी हो, स्वागत में कहा है कि कल में? अरे, दूर में जाके बोल। ए, भैया से न झगड़ा करथे। भाग। बाबू। यो हाथ दे मारथे, अपन ले बड़े ल कोन मारथे? हाथ वहाँ चिमटाथे, वो हट, वो हट, वो हट, वो मार डारही तोला वहाँ। चली हट, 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 वो चुदियाही तोला। हाथ वहाँ दे, ओकर ले हटो, झिल्ली वाला जी। तो संगवारी हो, बीच में व्लॉग नहीं कर पा रहे हूँ, मतलब बाबू हा ना पकड़ के लेगिस, ओला नींद आथे ना, तहन मोला पकड़ के लेथे रूम में अउ सोवा बोलथे। मतलब साथ में सोए के आदत हो गए ना, कई झन मन ला अइसी मतलब थपड़बे तहन सूत जाथे, लेकिन हमर घर के बाबू अइसे नहीं है, मतलब पकड़ के लेगथे, साथ में सोवाबे तभी सूतथे। तो सोवा हो तहन बीच में व्लॉग नहीं करे हूँ संगवारी हो। अभी हस्बैंड जी भी अइसे 2 बजे के आसपास वहाँ से होटल से, तो फिर कुछ पार्सल ला हेवे, बहुत बड़े हेवे, का पार्सल ले ओतका दिखात हव संगवारी हो। मतलब वो उठी ओकर बाद साथ में दिखाहूँ मैं, हाँ। और बाबू एदे खेलत खेलत गिर गे ना, त छोटे हे बिल्ली हे, छोटे छोटे बिल्ली ना बस जमने हे ना, तेला दिखाए लगी। हेवे का मम्मी कोठा में? कोठा में हावे का? ए वंशु, कोठा में हेवे का बिलई हे? कौन हे? कोठा में हावे बिल्ली हे? हाँ। कहीं हमर रूम में घुस गे रहिस। अउ 11 बजे रात में निकाले हन दोनों माई अउ पीला दोनों हन। कौन निकाले? एकर पापा धर के से फेंकिस नानचुन। अंदर साइड घुस गे रहिस हे। अउ ऐसे हे कि ना, मतलब, तो पलंग ला ना अंदर में घुस जतिस ना, तो ज्यादा प्रॉब्लम चल देतिस निकाले बर। चिल्लात रहिस हे। एक घांव म्याऊं भी चिल्लाइस तब जाने हन, अतक दान ले सुते रहे, 9 बजे सुते रहे, तो जाना नहीं। 11 बजे चिल्लाइस। दोनों कोई माई पीला दोनों रहिस हे। एक ठन ला वंशु घर छोड़े रही, त ओमन निकालिस हावे, पता नहीं कितना ठन पीला हे, तो दू ठन ओढ़ान हे कथे, चार पांच ठन होही। बिलई हे। 21 घर ला घुमाथे कथे, हमर घर कतना हे, हमरे घर जमने हे, त कइसे करे हे ते। कोठा हरे हे। तुंहर घर गिस होही। के देखत हे? हट तो। कहाँ मोर नहीं दिखत हे? हाँ, यहाँ छोटे छोटे हे। आँखी मन बरत हे, हाँ दे, देख ना, देख ना। आँखी मन जलत हे, वहाँ दे। वाह। ना? तो संगवारी हो, अभी 3:30 होत हे ओदे, अउ फूलगोभी सब्जी बनाहन ना। चाय, 21 में खाना खा रहे हो, चाय बना के पूरा। गाड़ी दे संगवारी हो, देख के दे। अरे तब, ठीक। अरे भूल गए, याद से भुला गए व्लॉग के चक्कर में। त अरे, पोछ ले, पोछ पूरा। पोछ ले, पोछ। पोछो कहीं इधर मोबाइल में। मैं काम का खाए बर बैठवा दे। मैं कभू नहीं अघावा संगवारी हो खाए बर, मैं हमेशा पीछे में खाथों, पहले दे देथों पति देव ला तब खाथों। अरे बड़ा पतिव्रता हो। हाँ। दोबारा को लाके सुते रहते। तो गाँव में खात नहीं बोला। उठाए नहीं संगवारी हो, दोपहर में अपन निकाल के खा रहा था, मोर हमेशा मैं निकाल के दोपहर में, हमेशा। नहीं उठाए संगवारी हो, मैं जाना था एकदम चुपचाप आते, चुपचाप ईयरफोन ला धर के सुते थे वो। कला, अरे बाबू था कि मैं तुला उठाऊं। हाँ, तब बोल ना, उसने तलाक देख सुधर की काऊ सो रहा था, सो रहा था। त अभी फूलगोभी सब्जी बना रहे हो संगवारी हो, तो वो सीजन सीजन में मिठाथे, अभी ऑफ सीजन हे ना, त नहीं मिठाए। तिहा ला थोड़ा ठीक लगे रहिसे, एकदम बेरानी लगे रहिसे, त ये डंडा चावल बनाथे दे। अब मैं बैक से करत हूँ, पता नहीं आज नहीं आज। अंडा चावल खवावे साथ में। अब मैं हाँ, ये बर्तन मन ला धो मांजू रखे हूँ। तेला ये बनाही, फिर अभी चोरो बोरो करही ना। अभी एकदम किचन मस्त साफ दिखत हे, एकर बाद देखबे चोरो बोरो। तीन ठन अंडा? दू ठन का? तो मत कुछ नहीं डाले से, नमक वमक? नमक डाल, नमक डाल, जीरा नमक। चलो, दोनों झन के मस्ती। ऐ, ये दादा बाबू। वाह, वाह, वाह। बाबू, ए लल्ला, देख तो बेटा, ए रहन। अटकन मटकन कैसे कथे दीदी ल बता तो। ए चल, अटकन मटकन चल। अटकन मटकन दही चट। अटकन मटकन, अटकन मटकन करत हे, अटकन मटकन ओदे। ले, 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 मोर ऊपर चल। चल, अटकन मटकन। मुतरा। जय जोहार। जय श्री राम। जय छत्तीसगढ़। कैसे दिखथस? बजरंग बली रही, रही और रही, ऐसा था क्या? देखे सब, देखे नहीं ना। हम बिस्तर में मस्त वाला। खोलथन का? खुल के हो तो। खोल देते हैं, लेकिन मैं खोल के देखे नहीं हूँ। यहाँ दे मन ला देख। अरे ले, ले, ले। ना होते मन अब रखे नहीं होते मन इसलिए फेंका। ये मैं हूँ। ये। अरे, थोड़ा सा अलग ही ना। अरे, अरे, टूट गया, रिप्लेस कराए होला। ये, अरे। का चीज है? अरे, वो चाबी रखे के, मोबाइल चाबी रखे के, देखा, टूट गया, देखो, टूट गया, बीच से क्रैक हो गई, देख। हाँ। रिप्लेस कराओ। ये तो संगवारी हो, मंगाए रहे हो ना, चाबी हैंगर, ये टूट गई, बीच से क्रैक हो गई। ये देख, बीच से क्रैक हो गया, तो रिप्लेस कराए हो, दूसरा ही अब। कोंटा, कोंटा मुतल के। चल, खोलता है ना। अरे, बहुत बड़ा खजाना है रे। फोटो खींच, चल। ए भाई। वही के लिए खींच ना। अच्छा, अच्छा, अच्छा। संगवारी हो, देख, मैं मंगा हूँ, ये पता नहीं अंदर कैसे हो, खोल दे। अच्छा है कपड़ा तो मस्त। लेकिन कलर दूसरा मंगा रही। कोई बात नहीं, चलिए, एकदम मिसमैच नहीं है। ए, जैसे हमर पर्दा है, लेकिन मंगा रहे हैं, लेकिन दूसरा आ गई। लेकिन फुल साइज अच्छा है। मस्त दिखत। मस्त दिखत हे। कैसे लगे? एला ना संगवारी हो, मैं बता दे। चल, निकल दे। एदे हम लगाबो कि कहा थे दे। एकर ना, मतलब, हमर घर है ना, एकदम सामने से पड़े थे ना, तो धूल घर सामने नहीं पड़े, पूजा घर पड़े सामने। नहीं, नहीं, मतलब, एकर जी। हाँ। ए डहर ले भी धूल रहिथे, धूल वगैरह आथे, ओ डहर ले भी आथे। एकर सेती ना, मैं एकर लगहूँ सीखी के, और ना भगवान रूम ला ना अलग से रूम बना के रखबे, त ठीक रहिथे, सामने से नहीं रखना चाहिए बोलथे, लेकिन हमर सामने में होगे ना, वो जगह रखे बर नहीं है जगह, तेकर सेती एकर पर्दा लाहूँ, मंगाहूँ यहाँ दे दे। उंडा पर्दा खींचत ला है। उठ। कृष्ण कन्हैया बन गया है। उठ। उठ ना। बात इसलिए बिछला तो बिछला मालूम। वाह, वाह। लइका मरियावत। नाटक, नाटक बहुत। अच्छा, एक ड्रिल कर ले। पर्दा लगाबो तो अच्छा लगी, नहीं लगी, बताओ कमेंट में। चल दे, ला बेटा, चल, उठाओ ला सब। चल बेटा, फोल्ड करे मतलब।